नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्राच्या विधानसभा निवडणुकीक माजी मंत्री आनंद अस्नोडकर अपक्ष उमेदवार या प्रश्नचिन्हान मतदार गोंधळात. कारवार येवच्या विधानसभा निवडणुकीक कारवार अंकोला क्षेत्राच्या निवडणूक वर्तुळात लढच्या उमेदवाराली जय्यत तयारी असून आताच्यान आपापल्या कार्यकर्त्याली आणि पक्ष प्रमुखाली उमेदवार भेट घेऊन मतदाराक मेळण आपापल्या निवडणूक क्षेत्रात मतदार आणि क्षेत्र मजबूत करू लागला. कारवार अंकोला क्षेत्रात बीजेपी पक्षातर्फे रुपाली नायक तर काँग्रेसतर्फे सतीश सैल हेमका सीट नक्की झाला असे म्हणतात. पण ही उमेदवाराली नावा अंतिम नी असे ऐकू येता. अखेरच्या वेळार या उमेदवारात बदल जाऊ शकता अशी काही घडामोडीसाठी काही विरोधक मुद्दाम कसरत करू लागला. कारवारचे माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमी पक्षातर्फे निवडणूक लढतले काय स्वतंत्र लढतले असो प्रश्न क्षेत्राच्या मतदारा आशिलो. अस्नोटीकर हेमी खिंच्या एक पक्षाक पाठिंबो दितलो असे ऐकू येत आले. पण आज सांजेर तेमगेल्या खास सूत्राकडच्यान मेळिल्ल्या बातम्यांनुसार अस्नोटीकर हेमी स्वतंत्र निवडणूक लढेचो निर्णय घेला अशी कळला. हितूत कितपत सत्य आसा हे कळचे आसा. पण अस्नोटीकर हेमका संपर्क केला तेन्ना अधिकृत माहिती 8 एप्रिलाक कळटली अशी समजू येयले. या क्षेत्राचे मतदार मात्र गोंधळात पडलात. या वेळार विधानसभाचे कारवार अंकोला क्षेत्र मोठ्या कुतूहलाचे आणि अर्थभरीत जातले हितूत संशय ना. चालकाले नियंत्रण सुटिल्यान केएसआरटीसी बस पलटी. कारवार चालकाले नियंत्रण सुटिल्यान केएसआरटीसी बस पलटी जावन 16 जण जखमी झाले. ही घटना सिद्धापूर तालुक्यातल्या 16 मेलकल लागीं घडली. बशीत आशिल्ले 16 जण प्रवासी जखमी झाले. ही बस शिर्शीतल्यान सागराक वयताली. जखमी जाल्ल्या प्रवाशाक सिद्धापूर आस्पत्रेत दाखल केला. पुलिसान घटनास्थळार भेट दिवन ही घटना सिद्धापूर पोलीस स्टेशनात दाखल केला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. विधानसभा निवडणुकी निमित्तान जिल्ह्यात 26 तपासणा नाक्यार कडक तपासणीची व्यवस्था. कारवार विधानसभेच्या निवडणुकी निमित्तान जिल्ह्यात वेगवेगळ्या जाग्यार 26 तपास नाके म्हणल्यार चेकपोस्टाची व्यवस्था केल्या असून अनधिकृतपणान रोख रक्कम मद्य ड्रग्स आणि इतर संशयास्पद वस्तू सारख्या वस्तूची तपासणी करूक कठीण क्रम गेला असे जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टे हेमी सांगले. प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी सांगले की आजपर्यंत या चेकपोस्टार जिल्ह्यात 1,26,00,000 रुपयाचो माल जप्त केला. प्रवाशांन 50,000पेक्षा जास्त रोख रक्कम घेऊन फिरू जायना. 10 लाखापेक्षा जास्त कॅश मेळ्यार IT सेल हेमका माहिती देऊन कॅश जप्त करतले. योग्य कागदपत्रां असल्यारच मात्र ते कॅश परत मेळटले. जास्त पैसे बँकेतल्यान विड्रॉ केल्यार तेमगेले फाटले बँक व्यवहार पळोवन खात्री करून घेतले की हेमगेलो असो व्यवहार चालू आशिल्लो काय ना म्हूण. खरेंच जर व्यवहार करचो आसा तर ಡಿಜಿಟಲ್ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ ಖರ್ಚಿ ಸೂಚನಾ ದಿಲ್ಲ. ಅಥೆಂಟಿಕೇಟೆಡ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಗಳು ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಬ್ಯಾಂಕ್ನಿಂದ ತೆಗೆದಿದ್ದಾಗಿದೆ. ಜಸ್ಟ್ ವಿಡ್ರಾವಲ್ ಆದರೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ವಿಡ್ರಾವಲ್ ಆದ ನಂತರ ಅದನ್ನು ಯಾವ ಉದ್ದೇಶಕ್ಕೆ ನೀವು ವಿಡ್ರಾ ಮಾಡಿದ್ದೀರಿ, ಅದನ್ನು ಯಾವ ರೀತಿ ನೀವು ಉಪಯೋಗ ಪಡಿಸ್ಕೊಳ್ಳೋರಿದ್ದೀರಿ, ಆ ನಂತರ ಆ ಆ್ಯಕ್ಟಿವಿಟಿ ಪೊಲಿಟಿಕಲಿ ಮೋಟಿವೇಟ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಥವಾ ಚುನಾವಣಾ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಾಗಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥ ಮನವರಿಕೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಡುವಂಥದ್ದು ಸಾರ್ವಜನಿಕರ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇರುತ್ತದೆ. 50,000ಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಮೊತ್ತ ಸಿಕ್ಕಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮೊತ್ತ 10 ಲಕ್ಷಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಆಯಿತು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಾವು
ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗದ ನಿರ್ದೇಶನದಂತೆ IT ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟಿಗೆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡಬೇಕಾಗ್ತದೆ. IT ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟಿಗೆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರು ತಮ್ಮ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ನ ಬ್ಯಾಕ್ ಟ್ರೇಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಬ್ಯಾಕ್ ಟ್ರೇಸ್ ಮಾಡಿ ಯಾವ ಉದ್ದೇಶಕ್ಕೆ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ ಆಗ್ತಾಯಿದೆ, ಆನಂತರ ತಮ್ಮ ಹಿಂದಿನ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ಗಳನ್ನು ಕೂಡ ಗಮನಿಸ್ತಾರೆ. ಸುಮಾರು 1 ವರ್ಷದಿಂದ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ ಮಾಡದೇ ಇರತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಆಲ್ ಆಫ್ ಎ ಸಡನ್ 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನನ್ನು ಮಾಡೋಕ್ಕೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅದು ಅನುಮಾನಾಸ್ಪದವಾಗ್ತದೆ. ಆನಂತರ ಇಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ನಿರ್ದೇಶನ ಮೇರೆಗೆ IT ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕೂಡ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯನ್ನು ಅಲ್ಲಿ ಮಾಡ್ತದೆ. ಇದು ಹೊರತುಪಡಿಸಿ ಕೆಲವು ಸರಾಯಿಗಳನ್ನು ಶೇಖರಣೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಷಯಗಳು ಕೂಡ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ಗಳಲ್ಲಿ ತಡೆ ಹಿಡಿದರೆ ಅದಕ್ಕೆ ನಿಗದಿಪಡಿಸಿದಂಥ ಲಿಮಿಟ್ ಏನಿದೆ ಅಷ್ಟನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬರೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇದೆ. ಅದು ಮೀರಿದಲ್ಲಿ ಆ ಎಲ್ಲ ಮದ್ಯವನ್ನು ಸೀಸ್ ಮಾಡಿ ಪ್ರೊಸೀಜರ್ ಪ್ರಕಾರ ಅದನ್ನು ನಾವು ನಾಶಪಡಿಸೋದು ಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ತೀವಿ. ಕೆಲವು ಅದು 2 ಲೀಟರ್ಸ್ ಅಂತ ಇದೆ, 2 ಲೀಟರ್ಸ್ವರೆಗೆ ಅನುಮತಿ ಇದೆ. ಆನಂತರ ಕೆಲವು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟ್ಗಳಿಗಿಂತ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಶೇಖರಣೆ ಮಾಡಿದಾರಂಥ ದೂರುಗಳು ಬರುವಂಥ ಸಾಧ್ಯತೆ ಇರ್ತದೆ. ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಕ್ಸೈಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅವರಿಗೆ ಅಧಿಕಾರ ಇದೆ. ಮನೆಗಳಲ್ಲಿ ರೇಡ್ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸತಕ್ಕಂಥ ಅಧಿಕಾರ. ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಅಥವಾ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಆ ರೀತಿಯ ವಿಷಯಗಳು ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಎಕ್ಸೈಸ್ ಇಲಾಖೆಯ ಮೂಲಕ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯನ್ನು ನಡೆಸಿ ಅದನ್ನು ವಶಪಡಿಸಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು, ಆನಂತರ ವೆರಿಫೈ ಮಾಡುವಂಥ ಅಧಿಕಾರ ಕೂಡ ಅವರಿಗಿದೆ. ಅದನ್ನು ಅವರು ಕಟ್ಟುನಿಟ್ಟಾಗಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ಮುತುವರ್ಜಿಯನ್ನು ವಹಿಸಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ತಮಗೂ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದಿರೋ ಹಾಗೆ ಸಿ ಮೂಲಕ ಕೂಡ ನಮಗೆ ಈ ಕಳ್ಳಸಾಗಣೆ ಆಗುವಂಥ ಅನುಮಾನ ಇರೋದರಿಂದ ಕೋಸ್ಟಲ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಪೊಲೀಸ್ನವರ ಸಹಕಾರದಿಂದ ಕಳೆದ 1 ವಾರದಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಮೊತ್ತದ ಸರಾಯಿಯನ್ನು ಕೂಡ ನಾವು ವಶಪಡಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಮೀನುಗಾರಿಕೆ ಸಂಘಟನೆಗಳಿಂದ ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಕೋರಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಯಾವುದೇ ರೀತಿ ಅನುಮಾನಾಸ್ಪದವಾಗಿ ಓಡ್ತಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಬೋಟ್ಗಳು ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದರೆ ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ತರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರು ಕೂಡ ಕೋರಿಕೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಈ ರೀತಿಯ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ಮೂಲಕ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ಜಿಲ್ಲೆಯಾದ್ಯಂತ 1,26,00,000 ರೂಪಾಯಿಯ ವಸ್ತುಗಳನ್ನು, ಅದರಲ್ಲಿ ಕ್ಯಾಶ್ ಇದೆ, ಲಿಕ್ಕರ್, ಡ್ರಗ್ಸ್, ಪ್ರೀಷಿಯಸ್ ಮೆಟಲ್ಸ್ ಮತ್ತು ಫ್ರೀಬೀಸ್, ಈ ರೀತಿ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ವಶಪಡಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಈ ಕಾರ್ಯಾಚರಣೆ ನಾವು ಬರುವಂಥ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಆಗಲಿದೆ. ಏಕೆಂತೇಳಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ದಿನಾಂಕ ಹತ್ತಿರ ಬಂದಂಗೆ ಈ ಟ್ರಾನ್ಸಾಕ್ಷನ್ಗಳು ಹೆಚ್ಚು ಆಗುವ ಅನುಮಾನ ಇರೋದರಿಂದ ಆ ರೀತಿಯ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಪ್ಲ್ಯಾನನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಕೆಲವು ಸರ್ಪ್ರೈಸ್ ಚೆಕ್ಗಳನ್ನು, ಆನಂತರ ರೈಡ್ಗಳನ್ನು ಮಾಡೋದಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾವು ಆಲ್ರೆಡಿ ಪ್ಲ್ಯಾನ್ಗಳನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಎಲ್ಲ ಜನರು ನಮಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಡಬೇಕು. ಏನಾದರೂ ದೂರುಗಳು ಕಂಡು ಬಂದಲ್ಲಿ ನೇರವಾಗಿ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ರೂಮ್ಗೆ ಅಥವಾ ಸಿ ವಿಜಿಲ್ ಅಂತ ಒಂದು ಆ್ಯಪ್ ಕೂಡ ಇದೆ. ಆ್ಯಪ್ ಮೂಲಕ ತಾವು ತಮ್ಮ ಐಡೆಂಟಿಟಿಯನ್ನು ಡಿಸ್ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡೋದಾದರೆ ಮಾಡ್ಬೋದು, ಅಥವಾ ಅನಾಮಧೇಯವಾಗಿ ನಾವು ಕಂಪ್ಲೇಂಟನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದಕ್ಕೂ ಕೂಡ ಅವಕಾಶ ಇದೆ. ಆ ಆ್ಯಪನ್ನು ಸದುಪಯೋಗ ಪಡಿಸ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗಕ್ಕೆ, ಜಿಲ್ಲಾಡಳಿತಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಚುನಾವಣೆಯನ್ನು ಅತ್ಯಂತ ಫ್ರೀ ಆ್ಯಂಡ್ ಫೇರ್ ಆಗೋದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಕೋರ್ಕೊಳ್ತೀವಿ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटलेल्या चित्ताकुला सदाशिव गडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.